नमस्कार। इ चैनल पर रउआ सभे के हार्दिक स्वागत बा। यहाँ भोजपुरी माटी के मिठास किताब के समीक्षा आ जिंदगी खातिर बढ़िया सुझाव मिली। आज हमनी के द 7 हैबिट्स ऑफ हाईली इफेक्टिव पीपुल किताब के समीक्षा पर चर्चा करब जा। द 7 हैबिट्स ऑफ हाईली इफेक्टिव पीपुल स्टीफन आर कोवी के लिखल एगो क्लासिक सेल्फ डेवलपमेंट किताब है। एकरा में सफल लोग के साथ वो आदत के बारे में बतावल गईल बा। इ किताब एगो ऐसन गाइड बा जेकरा में व्यक्तिगत आ व्यावसायिक जीवन में सफलता खातिर आ प्रभावशाली बने खातिर जरूरी सिद्धांत के बतौले बारे। कोवी इ किताब के जरिए इ बतावे की कोशिश कइले बारे कि कैसे हमनी के अपन जिंदगी में सकारात्मक बदलाव ले आ सकेनी जा, सही फैसला कर सकेनी जा, एगो सफल इंसान बन सकेनी जा। इ किताब में 7 गो खास आदत के बारे में बतावल गईल बा जेकर मकसद बा कि लोग खुद में अपना में सुधार लावे, अपन असली लक्ष्य के समझे। पहला बा प्रोएक्टिव बनल करी, बी प्रोएक्टिव। इ पहला आदत इ बतावेला कि हमनी के परिस्थिति के शिकार बने के बजाय खुद अपन जिम्मेदारी उठावे के चाहिए। कोवी के कहनाम बा कि प्रोएक्टिव लोग अपन फैसला खुद लेता, अपन जिंदगी के रूपरेखा खुद तय करत बा। दूसरा बोलत है अंत के ध्यान में रख के शुरुआत करी, बिगेन विद द एंड इन द माइंड। इ आदत के मतलब इ बा कि हमनी के अपन लक्ष्य के साफ साफ समझे के शुरू करे के चाहिए। कोई सलाह देता है कि हमनी के अपन जिंदगी के वो मिशन स्टेटमेंट के हिसाब से चलावे के चाहिए, जेकरा से हमनी के पता चले के चाहिए कि जिंदगी में का पावे के बा। इ आदत हमनी के साफ दृष्टिकोण में मदद देले बा। कोई काम करत नहीं जा तो अंत में उससे का मिली, ये चीज जरूर देख के हमनी के काम करेगी चाहिए, क्योंकि खराब काम के नतीजा खराब हुई, अच्छा काम के नतीजा अंत में अच्छा मिली। फिर वो कहता रहे तीसरा कि पहले सबसे जरूरी काम करी, पुट फर्स्ट थिंग फर्स्ट। ये आदत ही बतावेला कि हमनी के सबसे जरूरी काम के प्राथमिकता देवे के चाहिए। वो भी एगो टाइम मैनेजमेंट मैट्रिक्स के सारे समझावे ले कि कैसे हमनी के अपन प्राथमिकता तय करे के चाहिए। ये आदत के समय से सही काम करे के चाहिए, तभी लक्ष्य तक आदमी के पहुंच सके नहीं जा। फिर चौथा कहता है विन विन सोच रखे के चाहिए, थिंक विन विन। को भी कहता है कि हमनी के ऐसा समाधान खोजे के चाहिए कि जे सब लोग खातिर फायदा हुई। ये आदत प्रतियोगिता के जगह सहयोग पर जोर देता। विन विन रिश्ता सोच में आदर और भरोसा बनावेला, जेकरा से व्यक्तिगत और व्यवसायिक दोनों जिंदगी में सफलता मिलेला। फिर कहता रहे पहले समझी फिर समझाएं, सीक फर्स्ट टू अंडरस्टैंड देन टू बी अंडरस्टूड। ये आदत में कोई बतावे ले कि हमने के पहले दूसरा के समझे के कोशिश करे के चाहिए और ओकरा बाद अपन बात समझावे के। ये आदत ना खाली अच्छा बातचीत के तरीका सिखावेला, बल्कि ऐसा रिश्ता गहराई से सम्मान आवेला जिससे हमने के बहुत फायदा होला। फिर छठा कहता है कि सिनर्जी के उपयोग करी। ये आदत टीमों पर आधारित बा। कोवी के कहना बा कि सिनर्जी के मतलब बा कि हमनी के एगो दूसरा के विचार के ताकत के मिला के बढ़िया नतीजा निकाले के चाहिए। जब लोग मिल के काम करेला तो वो लोग अपन क्षमता के बेहतर तरीका से प्रदर्शन कर सकेला। और 7वां कहता रहे आरी के तेज करी, शार्पन द सॉ। कोवी कहता रहे कि हमनी के अपने व्यक्तिगत विकास खातिर समय निकाले के चाहिए। ये आदत शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक रूप से खुद के मजबूत बनावे पर जोर देता। ये हमनी के लंबा समय तक सकारात्मक ऊर्जा प्रभाव बनावे में मदद करेला। ये किताब हर इंसान खातिर एगो जीवन बदले वाला गाइड बन सकेला, चाहे वो प्रोफेशनल होके, स्टूडेंट होके, चाहे घर परिवार में रखे वाला होके। व्यक्तिगत विकास ये आदत से इंसान के खुद पर काम करे के चाहिए, अपन व्यवहार के बदलत रहे के चाहिए। सफलता के सिद्धांत ये किताब हमने के ही सिखावेला कि कैसे सफलता पाई जाओ, कैसे आत्मसम्मान लावल जाओ, कैसे बढ़िया समय प्रबंधन कल जाओ, रिश्ता में सुधार कैसे हुई। ये सब किताब से का बा फायदा कि हमने के जिंदगी के प्रभावी संतुलित बना सके नहीं जा। व्यवहारिक नजरिया दिले बारे। ये किताब खाली सफलता के चाबी नहीं खेदे, बल्कि पूरा संतुलित आ संतोषजनक जीवन जिए के कला भी सिखावता। हम आशा करता नहीं कि किताब के रुआ सब जरूर पढ़े की कोशिश करें, वैसे फायदा उठावे के जरूर कोशिश करो। यहाँ तक सुनी, बहुत बहुत आभार।